देखा है मैं क्या करे के बाद बता देता नहीं। बीटा ऐप के पहले ही ओपन करिए इसे। ओपन कैला के बाद में खुल जाई और खुलला के बाद में है लिखल बने सबसे ऊपर में वाइट कलर के न्यू प्रोजेक्ट लिखल बा प्लस के आइकन देके एकरा पे टैप कर दिया। और टैप कैला के बाद वीडियो के ऑप्शन खुल जाई। अब जौन तहर वीडियो एमें एथी करे के बा जोड़े के बा, मान ला तार है वीडियो बा तो एकरा पर क्लिक कैले खाली नीचे है ब्लू वाला तीर के निशान लौकता एकरा पर क्लिक कर दिया। तो देखो वीडियो आ गई है दे, पूरा वीडियो है दे ओपन हो गई तार। अब एकरा के लास्ट में एकरा कैसे ले जियो हाई जौन ब्लू कहते है दे नीचे साइड में प्लस के जौन आइकन बा ब्लू वाला एकरा पर फिर खाली क्लिक करबा ना तो फिर वीडियो वाला ऑप्शन खुल जाई। और फिर एकरा से दूसरा का वीडियो उठा के ऐसे फिर ये तीर वाला ऑप्शन बा एकरा पर क्लिक कर देबो तो देखो है दे आ करके जुड़ गई सब एक में जुड़ गई वीडियो। अब हो गई 5 मिनट के पूरा 5 मिनट के हो गई। अब जौन वीडियो जितना काटे के बा ओकरा पर है दे नीचे से दूसरा ऑप्शन बढ़ुए एडिट के ऑप्शन लिखल बा कैंची के निशान दिले बा एक खाली पर क्लिक करबा इसे तो हो जाई। अब जितना एमे काटे के बा तहार आराम से एकरा में वीडियो कोनो कट आउट कर सकता रहो। स्प्लिट के ऑप्शन दिले बा एकरा पे खाली क्लिक कर देबा तारा कट जाई। और फिर मान ला हेजे तक काटे के बाद फिर खाली स्प्लिट पर क्लिक करबो फिर कट जाई। और फिर है बीच वाला ऑप्शन के अगर हटावे के बा तो हेजा डिलीट के ऑप्शन बा यानी सब ऑप्शन दिले बढ़ गए तो ये डिलीट के ऑप्शन बा एक पर क्लिक करबा हट गई। ऐसा ही वीडियो को जोड़ लिया।